मोटरसाइकिल में ते एक ठन कार दे देतिस तोर डोकरा हा, त काय हो बिगड़ जातिस? मस्त एमबीबीएस डॉक्टर हे, 5 एकड़ खेत ला हमर बेच के पढ़ाई करे हवय के बोले हंव, ओकरे बर मोर ददा ल कहा के जंग झगड़ा करत बेटा तोर बाई हा रे। अरे डौकी तोला हे, तोर मजा ला अभी चघावत हंव, रात रे कहाँ मोर डंडा लात रे, एतना धुलाई दूं, एकर ददा प्रधानमंत्री हे, साले रोगहा एक कनी काय के ते काय दहेज मांग परे, तेकर बर मूड़ में चढ़ गे हवय। कल तेहा अभी निकल मोर घर ला, अभी निकल, जब तक ते कार नहीं लाबे तब तक मैं हा तोर रखबे नहीं। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। कइसे हो महारानी, अभी तक आके ते बूता नहीं होय तोर, बर्तन वर्तन, अभी घर कुरिया तको बर लिपाए बहराए तक नहीं हे, तेहा अभी सो के उठत हस, हैं? मोला देखत हस त खटिया साफ करे बर झाड़ू पोछा कस लगावत हस रे। या अम्मा, तेहा हरस वो, मैं दूसर होई के कात रे, पीछे कोती ल आवाज दे हस ना, मैं आगे कोती जो झाड़ू पोछा करत रे माँ, नहीं दिखे, तेकर से तेरो बैठ हो, कहाँ गे रे, त मैं पानी लात हंव तोर बर। पागल बन गे हवय, मुंह चोरी करत हस, नहीं तो दाई ददा मन अइसने सिखाए हवय का? सास संग कइसे बात करना हे, कइसे नहीं करना हे तेला, एकदम उबाड़िन बन गे हवय। अभी जाके ते बेरा म सो के उठ ले हवय, अभी मोला देखत त काम बूता करत हवय। नहीं, नहीं अम्मा, मैं हा 4 बजे उठ के काम बूता करत हंव, तोर बेटा बर टिफिन उफिन बनाए रहे हंव, वो हा चल दे हवय काम में। मोर तो करम फूट गे ददा, कइसना बहू ला ले हवय, टूरा रोगहा ल आवन दे, एक ठन काम के न बूता के, दुश्मन अनाज के, खात हे बोजत हे भैंसी कस पलत हवय। कइसे कइसे कहिथस अम्मा, अतना काम बूता करत हंव, 4 बजे उठ ले हंव, उठ के काम करत हंव, कोनो जगह गलत होवत तेला बता डर। मोर संग जबान लगाथस, हैं? अपन सास से जबान लगाथस, बड़े आए, बड़े बड़े से काकर से कइसे बात करना, एक कनी के सिखाए नहीं हे। निंदा मुंह बाड़िन बन गे हवय, रा टूरा ल आवन दे, या ते रहिबे या मैं रहूं ए घर में। ए दादा, मोर भाग फूट गे, मोर किस्मत फूट गे, का दुख ला गोठियावंव, ए बड़वा टूरा कइसन असन बहू लाए हवय, एकदम काम ना कौड़ी के, देखत हव गा, कइसे कर दे हवय मोला, बारा हाल तना नना बर रोवावत हे। काहेच नहीं केहे अम्मा, सीधा सीधा बात तो करत हंव, तोर संग लड़ाई करे ना झगड़ा करे हंव, जो काम बूता हवय तेल तो करत हंव, खाना पीना हे पानी लात हंव, कहिके तो केहे हंव तोर जगह, अउ कुछु नहीं केहे हंव अम्मा, तेमा ते रोवत हस गात हस, तोर बेटा ल बताहूं के कहत हवस। रा ना, रा ना, टूरा ल आवन दे ना, तब तोर मजा ल बताहूं। तोला चौहा चौहा ल मार नहीं खवाहूं ना, त मोरो नाम मत लेबे तेहा। अइसना झन कह अम्मा, तोर पाँव हाथ जोड़त हंव, ते जइसना कबे ना तइसना करहूं। महूं तोर तो एक बेटी समान हंव, बहू के बहू मानथस वो। वाह रे वाह रे, चालबाज रोब डरवावत हे, हैं? अइसने तोर दाई ददा मन सिखाए हवय का? अइसने कहिबे कहिके शादी होय से पहिली के एकदम मीठ मीठ बात करत रहिस हे, अब शादी होय के बाद वो करू करू बात करत हे, देख ले। मोर बेटा ह ओतेक ओतेक पढ़ाई करे हवय, एमबीबीएस डॉक्टर बने हे, ओकर पढ़ाई में 5-5 एकड़ खेत बेचा गे हवय। तोर दाई ददा जगह का के तोला शादी करके मांगिस हवय त का दोनों बने गलती कर रहिस? हैं? एको ठन कार मांग डरिस का, कार ला दे देतिस का हो जतिस, बीएमडब्ल्यू कार, ओतेक बड़ का के डॉक्टर आदमी अइसने मोटरसाइकिल में जाथे, शोभा देथे, तिही बता, का एक ठन कार ला दे देतिस त का ओकर धन दौलत कम हो जतिस? काय गरीब आदमी न अम्मा, तेकर सेती अरे काय एक कार ला नहीं दे सकतिस, ले दे करके लालन पोषण करे हमर दाई ददा मन ह, ओकर जूठा ल खा के, ओकर पसिया ल पी के पढ़ाए लिखाए हवय अम्मा। अब तेहा कहिथस ओकर गुण निमक ला मत धर कहिथस, सही ले बता, ओमन ह गरीब आदमी कमाथे त खाथे, कहाँ ओतेक कन पैसा बीएमडब्ल्यू कार ले डरही? अरे तोर बेटा बर अपन मेहनत के भरोसा म तोर बेटा बीएमडब्ल्यू कार नहीं ले सकही अम्मा। वाह रे, वाह रे, मोबाइल बनत के देख ले, अपन दाई ददा को पक्ष लेवत हे। वाह रे, चालबाज रे टूरी, नहीं तो बहू का ते बहू हे का, बेटी आव के कहत हवय, ये बेटी हे, ले बता, कतना बड़ बड़ बात करत हवय अपन सास से। ले चल अम्मा, मैं ह तोर काय के बेटी नो हा, मैं तोर बहू नो हा, तोरो ते एक झन बेटी हवय, वो काकरो घर तो जाबेच करही। ते कतना कन चीज देथस, जायदाद देथस, दहेज देथस, ओला महूं देख लूं हो अम्मा। वाह रे, वाह रे, लड़की नहीं तो कतना चालबाज हे, देखत हस, हैं? तोला मैं बेटी नहीं माने हंव, बहू नहीं माने हंव, बेटी तरह तो रखत हंव, अउ नहीं माने हस के कहत हे, मोर तो भाग फूट गे, करम फूट गे दादा, का जूठा खा के मैं ह मर जांव, अइसे लागत हवय। ए डौकी मोर ताना नाना के करत हे। रा ना ओ टूरा ल आवन दे ना, इतना भका भक मरवाहूं ना, तब चेतबे रे बेसिया टूरी। नहीं, नहीं वो अम्मा, तोर पाँव हाथ जोड़त हंव, ये सब बात ला मत बताबे तोर बेटा जगह वो, वो जंग काय के ते मारथे वो, रात के पी पा के आथे वो अम्मा। मारही ना रे, तभे चेतबे तेहा जाने, गदा गद ठोकी ना, पीछे पीठ ला तब तो समझ आही रे। कहाँ हस वो अम्मा, नइ हस का वो घर कुरिया में, एको झन कोनो नइ दिखत हे, कहाँ हस ते? अब तोर मजा ल तो बतावत हंव, वही तो आज जल्दी आगे ना। अब रहा रे टूरी, नहीं तो मैं हा ना बतावत हंव, रहा तोर मजा ल ना, कतेक का के चढ़ बढ़ गे हवस के ना, मोबाइल बढ़ गे हवस ना, अभी पता मिल जाथे तोर। ए तो बहू कुरिया मामा बेटा का दुख ला गोठियावंव रे, ये अरे कइसन दुख ला गोठियावंव तोर जगह बेटा। का हो गे अम्मा, तेहा काबर रोवत हस वो? हैं, कइसे आगे मुंह कान छुला गे, माड़ी कोनी हे तोर? कोनो काहे कहि दिस का वो? कोनो मेर गिरा पट के थोड़े हस? ये तोर बहू सन लड़ाई झगड़ा थोड़े होवत हस, तेला पहिली मोला बता। एकर तो मैं पूरा खर्री उछेड़हूं, पूरा खाल ले एकदम गदा गद ठोकहूं ना। मैं हा एकर ददा जी का एक ठन के कार मांग रे, ते उहीच उहीच बात ला कहिथे मन हा। ए भइगे, भइगे बेटा, का दुख ला गोठियावंव रे, इही बात ला लेके तोर भाई सन झगड़ा होवत हे, भका भक मोला मारत हे रे, का दुख ला गोठियावंव बेटा। अतेक पन झूठ मत बोल वो अम्मा, तोला कति मेर में हा फटाफट मारे हंव वो। अपन के सास ला कोनो मारही, मैं मर जाहूं लेकिन तोर हाथ नहीं लगावंव माँ। अतेक झूठ मत बोल वो तेहा वो। ये दे, ये दे, देख ले बेटा, तोर बाई के दुख ला रे, कतेक अत्याचार करथे रे। उही ल कहि परे में हा, मोर बेटा हा बाइसिकल में जाथे, ये दे, मोटरसाइकिल में, त एक ठन कार दे देतिस तोर डोकरा हा, त काय हो बिगड़ जातिस। मस्त एमबीबीएस डॉक्टर हे, 5 एकड़ खेत ला हमर बेच के पढ़ाई करे हवय के बोले हंव, ओकरे बर मोर ददा ल कहा के जंग झगड़ा करत बेटा तोर बाई हा रे। कइसे रे, कइसे रे सारा डौकी तोला हे, तोर मजा ल अभी चघावत हंव रात रे, कहाँ हे मोर डंडा लात रे, अतना धुलाई दूं, एकर ददा प्रधानमंत्री हे, साले रोगहा एक कनी का के बेटा दहेज मांग परे, एकर बर मुड़ में चढ़ गे हवय। कल तेहा अभी निकल मोर घर ला, अभी निकल, जब तक ते कार नहीं लाबे तब तक मैं हा तोर रखबे नहीं करंव। अइसना झन कर जोड़ी, मोर दाई ददा मन निच्चट गरीब हे, कमाथे त खाथे रोजगार गारंटी जा जाके, तो कहाँ BMW कार ले डरही तेला त बता। जब तेहा सरकारी नौकरी वाला एमबीबीएस डॉक्टर वाला नहीं ले सकत हस, तो रोजगार गारंटी कुधियार आदमी माटी फेंक फेंक के जीवन यापन करत हे, तेन कइसे ले डरही जोड़ी तेला बता। अब मोला निकले ल कहिथस घर ला, मैं त निकलबे नहीं करंव, मोर लाश निकलही जोड़ी। देखत हस, देखत हस बेटा, कइसे गोठियावत तोर बाई हा, हैं? हमर मन के तोर एक कनिक चिंता नहीं हे, सास महतारी मन के चिंता नहीं हे, डौका लइका के चिंता नहीं हे, अपन दाई ददा के चिंता हवय। उही ल कहि देतिस त का होतिस? घर ला गहना धर लेतिस अउ एक ठन कार ला दे देतिस तोर ऑफिस आए जाए बर, त काय हो जातिस? कइसे गोठियावत हे, देखत हस, देखत हस तोर बाई हा। कहूँ हा अम्मा, कइसन तो लइका ल भड़काथस वो, समझातेस त। ओतेक पन गोठियात हंव, तभो ल तो मोला समझ आबे नइ करत हे। ऐ रोजगार गारंटी जाथे, गोटी माटी फेंकथे, तब जीवन यापन चलथे। कहाँ से वो गाड़ी मोटर ले डरही? बने तो लइका समझातेस, त अउ का के तोर भड़काथस वो अम्मा। अरे वाह रे साले डौकी, नहीं तो हट तो अम्मा, मोला तो देखान दे कोला, दू चार रापट हकरान दे, तब समझ आही ओला। नहीं, नहीं जोड़ी, मोला झन मार। ले में ते कहाथस ना, ते मैं मम्मा बाबू जगह फोन लगवाहूँ, अउ कहूँ तोर बर एक ठन कार ले दी करके, मस्त उही म तोर दमांद ह जाही। डॉक्टरी वो, उहाँ आना जाना मोर परेशानी होवत हे कि कहूँ, त कार ले दे दी मोर जोड़ी, मोला मत मार भका भक। ओहो, कमा धमा का रे बे वो। चल, ये बात ला छोड़ा हटावा, मोला जोर से भूख लगत हे, खाना वाना निकाल देवा। खाना बने कि नहीं बने, ओला पहिली बता देवा। मोला काय पूछथस बेटा, तोर बाई ल पूछ रे, बनाए कि नहीं बनाए। हैं, महूँ त अभी तक भूखा हंव, अभी तक किचन में जाके देखे नहीं हंव बेटा, मैं त अभी तक लांघन हंव, तोर बाई मोला एक कौरा सीधा बर नहीं पूछे। काय करबे जोड़ी, बूता काम ना बहुत बढ़ गे हवय, तेकर सेती ना अभी खाना नहीं बनाया। 4 बजे के उठे रहें, तोर बर नाश्ता टिफिन बस बना रहें, तन बस बूता करते करते ए दे 11 बज गे हवय, त खाना उना नहीं बना परे जोड़ी, ए दे अभीच्चे बनातेच हंव। ले ले, चल ठीक हे, जल्दी बना। त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो देखत हो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ।